काचा हर दिया हजमिनियो भैली आहे ठकुराइन भैली रची राची हारा बीचा भैया बबुनी के भैया रची राची हारा बीचा भैया बबुनी के भैया रची रची हारा बीचा भैया बबुनी के भैया रची राची हारा बीचा भैया बबुनी के भैया रची राची हारा बीचा भैया बबुनी के भैया रची राची हारा बीचा भैया बबुनी के भैया अपने सुमन बबुनी बाड़ी सुका रहे आहे सुमन बबुनी बाड़ी सुका रहे पनवाया सोना बबुनी पातर बारी हो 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 फुलवाया सोना सुका रहे आहे फुलवाई सोना सुका रहे रची रची हारा दीचा भैया बबुनी के भैया रची रची हारा दीचा शिष्य बड़े जन के हमारे चैनल चलावत तने गायक मुकेश रंगीला ऑफिशियल तर वह सबन वो चैनल के सब्सक्राइब करी और प्यार दुलार आशीर्वाद दी। और एक और चैनल चल रहा बा नीतीश कुमार ऑफिशियल 3434 वो चैनल के रवा सबन प्यार दुलार आशीर्वाद रहल जाओ ले रहल जाओ। रची रची हारा दीचा भाई हार श्याम भैया रची रची हारा दीचा भैया यारे श्याम भैया रची रची हारा दीचा आई हमरा श्याम बाबू के तरफ से ए बबुनी के भाई के तरफ से 21 रुपया बा। भगवान से निहोरा कर हंसत खेलत मुस्कुरात रही दिन दुना रात चकोना हो। रची रची हारा दीचा भैया यारे बड़का भैया बबुनी जी बाड़ी सुका रहो बबुनी जी बाड़ी सुका रहे पनवाया सोना बाबू पातर बारी हो पनवाया सोना बबुनी पातर बारी हो फुलवाई सोना सुका रहे आहे फुलवाई सोना सुका रहे